बबलू बलमुआ जी। हाँ हाँ बच्चा बोला। एगो बात पूछी। पूछा। एगो दूगो जगो बुझाए तो पूछा। अच्छा एगो बात बताई कि रउआ खाना खा के हगिला कि हक के खाई? अच्छा ई बात बा। हाँ तो सुनो बोली। एक सवाल के जवाब तहरा के हम बताओ तनी। हाँ सुबह उठला के बाद में पानी पिए के चाहिए। हाँ पानी पियला के बाद में लैट्रिन जाए के चाहिए। हाँ लैट्रिन कैला के बाद में ब्रश करे के चाहिए। हाँ आ ब्रश कैला के बाद में स्नान करे के चाहिए। हाँ तब भोजन करे के चाहिए हाँ भगवान के नाम लेके। हाँ। यही में तहार कुल सवाल के जवाब हम बता देनी। अब तू सोचा क्या करे के बा। अच्छा ठीक बा। इतना बात छोड़ी तनी एगो गाना न तनी सुनाई। गाना? अच्छा ठीक है बा सुन लो। अभी रील बनता है गाना पर, लेकिन गाना पुराने है। हाँ अरे ले अइला गवना बाकी छोट बा खेलवना राजा लइका बानी। ओहो मिजाज हरियर हो गया। गवना बाकी छोट बा खेलवना सैया लइका बानी। अरे कुछ दिन बिछा के सूती बहरे बिछावना राजा लइका बानी। कुछ दिन बिछा के सूती बहरे बिछावना राजा लइका बानी। बाबा बाबा। हाँ बोली। अरे कोमल कलाई हमार धरी जनी जबरी। अरुई असदे सैया रगड़ी न सगरी। हो कोमल कलाई हमार धरी जनी जबरी। अरुई असदे सैया रगड़ी न सगरी। अरे हमरा के बुझी जानी अरे मन के बझवना सैया लइका बानी। अरे कुछ दिन बिछा के सूती बहरे बिछावना राजा लइका बानी। कैसा लगल? बहुत अच्छा लागल। जे भी हमनी के देखा था जे भी हमनी के देखा था श्रोतागण, हाँ वो हमनी के लाइक कमेंट और शेयर करी। एकरा खातिर भोजपुरी श्रोता समाज के तहे दिल से लाख लाख शुक्रगुजार बा।